तो जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हो कि आप मन बहुत बढ़िया, स्वस्थ हो, मस्त हो। अउ आप सब झन ला नया साल के बहुत बहुत बधाई। आप मन के नवा साल ह बहुत अच्छा जावा, जेन सोचत हो वो करो, मेहनत करो और खूब तरक्की करो संगवारी हो आप मन। तो चलो आज के व्लॉग ला शुरू करत हन महाकाल के दर्शन के साथ। तो आज जावत हन हर साल के तरह 1 जनवरी के जारा मंदिर, सिद्धेश्वर धाम। जय जोहार संगवारी हो, नया साल के गाड़ा गाड़ा बधाई आप मन ला। हाँ। अउ मोर बेटी ह घूमे ल जात हे। हाँ, वो दरी एकदम छोटी सी रहिस हे, अब बड़े हो गए, रेंगे के लइक हो गए। हाँ। कैसे ही है? जय कर दे बेटा, जय, जय, जय। हाँ। बेटी, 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 जय। जय। बेटी, जय। जय। ये बड़ी माँ मन तको आ चुके हे, जाही, जारा। नवा साल के बधाई दे दे सब झन ला। नया साल के सब ला शुभकामना, सब बहिनी मन ला। हाँ, चल। तो ओमन ह आवत हे संगवारी हो, तो हमन ह गाड़ी में बैठ जाथन। मैडम, क्या कर ली है मैडम? ओ संगवारी हो, जारा जाए के लिए हमन ह निकल चुके हैं। ते बड़ी माँ मन ह, माँ ह बैठे हे, देख सकत हो। गाड़ी हो, पहुंच चुके हैं हमन ह मंदिर के तरफ जाथन। चलो संगवारी हो, पहुंच गए। कौन कौन अपन नया साल के शुरुआत भगवान के दर्शन के साथ करथे, कमेंट में जरूर से बताओ। हाँ। चार ठन हे ना, एमा। ये साइड तालाब भी हे दे। चलो। घंटी बजान ता। वो तो भीड़े लगे रहिथे। त संगवारी हो, हर साल के तरह ए साल भी हमन ह 1 जनवरी को यहाँ जारा आए रहे हन और मस्त दर्शन करे हन महादेव के। इधर ही ना बहुत कम भीड़ रहिस हे, मतलब हमी मन ला आए में थोड़ा से लेट हो गए तेकर वजह से, लेकिन ना दर्शन बहुत अच्छा से होइस हे संगवारी हो। चाहतेन तो हमन ह पास के मंदिर में भी जा सकत रहे हन घर के, लेकिन जहाँ सुकून मिलथे ना, वहीं ही आना चाहिए, है ना। तो जारा मंदिर आए रहेन संगवारी हो हमन ह। बाकी अब 3 से 4 साल हो गए आवत, तो बहुत अच्छा लगथे, तेकर वजह से ये साल भी यहीं आथन अइसे करके आए हन। बाकी हर जगह के भगवान एके होथे, बस अंतर ये है कि कहाँ आप मन ला सुकून मिलथे, ये ज़्यादा जरूरी है ना। तो यहाँ पे दर्शन हो गए, देख सकत हो आप मन ह। छुआ बेटी। नहीं, भगवान में नहीं छुआवय। फूल हो गए। रात लेगना है का? छोटे से बांध दे महाराज। क्या पहनी है? जय जय करो, चलो जय। हाँ, उधर भगवान को नहीं करी जय? हाँ, जय करी ना नंदी महाराज का। चलो जय करो, छू के करो जय। जय जय। चलो जय कर दो बेटा, जय। हर हर महादेव। या या। ओ संगवारी हो, हिया ला ना बताओ, काजू कतली इतना पसंद है कि पूछो मत। और अभी ये देख काजू कतली, देख बे कैसे वो दे, वो दे। चुप हो जाही। अउ कोई नहीं देवे, अकेला खाही एला। बाकी चीज ला दे दे खाही, लेकिन काजू कतली मोला दे एक ठो। मोला दे दे हिया। हिया दे ना। दे दे बेटा। दे, दे मोला। दे ना। दे दे। ए, नहीं दे। बंदर है। दे ना बेटी। दे दे। हाँ, मम्मा ला दे दे एक ठो। एक ठो दे मम्मा ला। हाँ, वेरी गुड। मोला दे बेटी। Very good. ओला नहीं दे। दे आधा, आधा। ए, मोरे, मोरे में नहीं जाना। कोन लेबे बता? एला। एला तो कहा था, एला तो कहा था गंवा। ओला के हो? यो खाए मम्मी? दही का मोला। ओला दे, एला दे, एला। एला दे, एला। ओला दे। दे बेटी खाओ। नहीं देवों किथे। आए बर है ना, खवाए बर नहीं। खवा दे, खवा दे बेटी। अपन खाए। दे मोला, मोला दे दे बेटी। तो कोन चपक तो से। मोला थोड़ा से दे तो बेटी, दे तो। नहीं किथे। दे दे बेटी, दे दे ना मम्मा ला। काजू कतली लवर है। अउ बाकी चीज ला दिही हिया, लेकिन एला बस नहीं देवय। दे ना बेटी, दे। मेरे खिला। आ, आ। नहीं। नहीं। नहीं देना है ना बेटू? हाँ।